जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम जोक जोक मेन्ता इरकत ले होचकर रहचकत 8 नंबर तक। तो नाम इन्ना 8 नंबर ते 9 नंबर बचना ओरे ननोत। तो नीकिम पुना रअदर होले ई चैनल लाइक ननके चिके, सब्सक्राइब ननके चिके, अरा और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। और नीम भी कॉपी कलम धरा की ओन गुसन ओक्का कला, अरा नाम अक्कुन 9 ते 37 नंबर तक मेन्ता एरोत। इया नू एवंदा निम्है दौ मनी, एवंदा सही मनी, अदिन कमेंट नना की तेंगके। तो गुचा नाम ओरे नन्दत। 9 नंबर रई, बिहारी लकड़स गही बिहारी पद्दा गही एन्देर नामे तेंगा। तो बिहारी लकड़स गही बिहारी पद्दा गही एन्देर नामे? तो 9 नंबर गही नम्है उतारा मनो कालो A, बेजवाली। अन्नेम 10वाँ नंबर, पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस? तो पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस? तो 10 नंबर गही नम्है उतारा मनो कालो B, 1985। अन्नेम मुन्द एरदत, 11 नंबर नम्है रई, जतरा एका पिंजका हिकी तेंगा। तो जतरा एका पिंजका हिकी भइयोर संगी बगर? तो दरब पिंजका यानी द्रव्यवाचक, मनगुन पिंजका यानी भाववाचक, गरह पिंजका यानी जातिवाचक, और D money गोट पिंजका यानी समूहवाचक। तो जतरा नम्है एका पिंजका मनो कालो? तो जतरा नम्है मनो कालो D, उतारा मनो कालो गोट पिंजका। अन्नेम 12 नंबर एरदत, मुक्का सेंदरा एवंदा चान नू बरई तेंगा। तो मुक्का सेंदरा एवंदा चान नू बरई? तो नम्है मुक्का सेंदरा दो एंड़ चान नू बरई, यानी 12 साल नू एक बार बरई। अन्नेम 13 नंबर एरदत, कुँड़ुख़र ख़ेख़ेल बेंजा नू नेकन नेकन बेंजनर तेंगा। तो कुँड़ुख़र ख़ेख़ेल बेंजा नू नेकन नेकन बेंजनर? एन घोख नन्दन का ई मेन्ता नू एन्दरा बहुत सारा भइयोर अख़नर होतंग। तो कुँड़ुख़र ख़ेख़ेल बेंजा नू नेकन नेकन बेंजनर, इदिन एन्देर नन्ना रई, कमेंट नना की निमा गे तेंगना रई। नाम आगे एरदत, 14 नंबर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई? तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई? तो 14 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? ईद भी अकय सेब्बा नम्है उतारा रई, लेकिन एका भइयोर बचनर अबड़र गे तो एन्दरा हूँ मा, अबड़र गे कोहाँ मल लग्गो, अबड़र गे सेब्बा लग्गो, और एका भइयोर मल बचनर अबड़र गे तो ओत्था लग्गो दिम। तो कोहाँ लग्गो दिम। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई? तो 14 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? 14 नंबर गही उतारा मनो कालो B, जुएल लकड़स गे। अन्नेम 15 नंबर, बिहारी लकड़स गे एका चान ईस्वी नू साहित्य अकादमी पुरस्कार ख़क्खरकी रई? तो एका चान नू ख़क्खरा? तो 15 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? नीम भी मल नू घोखना। तो 15 नंबर गही उतारा मनो कालो C, 2004 ईस्वी चान नू। अन्नेम नाम 16 नंबर एरदत, धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया? तो धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया? 16 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? तो 16 नंबर गही उतारा मनो कालो नम्है A, Ahlad तिर्कीस। अन्नेम 17 नंबर नाम एरदत, 17 नंबर नम्है रई, डॉक्टर निर्मल मिंजस एका चान नू कुन्दरस तेंगा। तो 17 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो भइयोर? नीम भी मल नू घोखना अरा कॉपी नू टूड़ा और निम्है एवंदा दौ मनी अदिन एन्देर नन्ना रई, कमेंट नना की तेंगना रई। तो 17 नंबर गही उतारा नम्है एन्देर मनो कालो? तो 17 नंबर गही उतारा मनो कालो C, 1926 ईस्वी चान नू। अन्नेम 18 नंबर, डॉक्टर हरि उराँवस गही अद्दी पद्दा एकदा तली तेंगा। तो डॉक्टर हरि उराँवस गही अद्दी पद्दा एकदा तली? तो 18 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? तो 18 नंबर गही उतारा मनो कालो नम्है D मनो कालो। ईद एकदा मंजकी रई, ई मंजकी रई पकरी टोला। अन्नेम नाम मुन्द एरदत, 19 नंबर नू नम्है रई, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। तो कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर? तो एन्देर नन्नर भइयोर, निमा गे एन्नेम बंचका रअना रई, काहे कि एरा ई नम्है मेन्ता रई से पहिले भी मंजा केरकी रई। तो एका भइयोर एकदम ओन शुरू ते बचआ हेलरनर संगे संगे अबड़र गे एन्देर मना लगी, इबड़ा अकय एकदम सेब्बा लग्गा लगी। मेन्ता एरते दिम अबड़र गे उतारा समझ नू बरआ लगी कि इदे बुझुरआ हेलरनर कि इदी गही उतारा एन्देर मनो से। तन्ने नम्है 19 नंबर एन्देर रई, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। तो कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर? तो अदी गही लुरकुड़िया एड़पन बानर धुमकुड़िया। इदी गही उतारा मनो कालो A। अन्नेम 20 नंबर, धुमकुड़िया अतख़ा एकस्ते बीड़रआ लगिया? तो धुमकुड़ी आतका एस्ते बेड़ा अड़िया। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही उतारा मनो कालो नम्है B, Kanke धुमकुड़िया ती। अन्नेम 21 नंबर, झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया? तो झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया? तो 21 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 21 नंबर गही उतारा मनो कालो नम्है C, igneous कुजूरस। मुन्द एरदत 22 नंबर, अबुआ झारखंड अतखा कागदन ने ओथरआ लगिया? तो अबुआ झारखंड अतखा कागदन ने ओथरआ लगिया? तो नम्है 22 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 22 नंबर गही उतारा मनो कालो नम्है B, igneous कुजूरस। मुन्द एरदत नाम, जतरा टाना भक्तस एका ईस्वी चान नू कुन्दरस? तो ई मेन्ता भी एन्दरा मंजकी रई भइयोर नम्है, रिपीट मंजा केरकी रई, पहिले भी मंजा केरकी रई। तो एका भइयोर बंचकन अबड़ा गे तो दव लग्गा लगी। 23 नंबर गही उतारा नम्है एन्दरा मनो कालो? तो 23 नंबर गही उतारा मनो कालो A, 1888 ईस्वी चान नू। 24 नंबर, दई भोंगा उड़ारी परदेस नेखय टूड़का पुथी तली तेंगा। तो 24 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 24 नंबर गही उतारा नम्है मनो कालो B, Bimal टोप्पो। अन्नेम 25 नंबर एरदत, दई भोंगा उड़ारी परदेस पुथी एका चान ईस्वी नू बीड़रा? तो ईद एका चान ईस्वी नू बीड़रा? तो 25 नंबर गही नम्है उतारा एन्दरा मनो कालो? तो 25 नंबर गही उतारा नम्है मनो कालो D, 2014 ईस्वी चान नू। अन्नेम 26 नंबर, इंजरा पत्रिका एका राजी ती उरखा? तो इंजरा पत्रिका एका राजी ती उरखी? तो 26 नंबर गही उतारा नम्है एन्दरा मनो कालो? तो 26 नंबर गही उतारा मनो कालो A। अन्नेम 27 नंबर, बकपुन पत्रिका एका जिला ती उरखी तेंगा। तो बकपुन पत्रिका एका जिला ती उरखी? तो 27 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो नम्है? तो 27 नंबर गही उतारा मनो कालो B, Ranchi जिला ती उरखी, है मला। तो एन्देर नना रई भइयोर, निमा गे एन्नेम संगे संगे बंचका रअना रई, ताकि एन्देर नू दव से अख़ोर, है मला। 28 नंबर एरदत, नाम कुँड़ुख़त पत्रिका एका राजी ती उरखी? तो 28 नंबर रई, नाम कुँड़ुख़त पत्रिका एका राजी ती उरखी? तो 28 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो नम्है? तो 28 नंबर गही उतारा मनो कालो C, Chhattisgarh ती। अन्नेम मुन्द एरदत नाम 29 नंबर, कुँड़ुख़ कत्थाइन अरा पिनसोर पुथी नेखय टूड़का हिकी तेंगा। तो कुँड़ुख़ कत्थाइन अरा पिनसोर पुथी नेखय टूड़का हिकी? तो 29 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 29 नंबर गही उतारा नम्है मनो कालो B, doctor Narayan उराँवस गही। अन्नेम 30 नंबर, खल्ली अयंग पुथी एका चान ईस्वी नू उरखा तेंगा। तो खल्ली अयंग पुथी एका चान ईस्वी नू उरखा? तो 30 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? 30 नंबर गही उतारा मनो कालो नम्है D, 1878 ईस्वी चान नू। अन्नेम 31 नंबर एरदत, अन्नेम 31 नंबर एरदत, चुरकी डहरे कुँड़ुख़ पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तेंगा। तो 31 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 31 नंबर गही उतारा नम्है मनो कालो एन्दरा? तो 31 नंबर उतारा मनो कालो B, Ahlad तिर्कीस। अन्नेम नाम 32 नंबर एरदत, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली एन्देर पुथी हिके तेंगा। तो कुँड़ुख़ कत्थ बिल्ली एन्देर पुथी हिके? तो 32 नंबर गही नम्है उतारा एन्दरा मनो कालो? तो 32 नंबर गही उतारा मनो कालो B, कत्थाइन पुथी हिके। अन्नेम 33 नंबर, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? तो कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? तो 33 नंबर गही नम्है उतारा एन्दरा मनो कालो? तो 33 नंबर गही उतारा मनो कालो A, 1978 ईस्वी चान नू। अन्नेम 34 नंबर, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर मदिका पुथी हिके तेंगा। तो मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके तेंगा। तो 34 नंबर गही उतारा नम्है एन्दरा मनो कालो? तो 34 नंबर गही उतारा नम्है मनो कालो A, कत्थ डंडी, है मला। तो एका भइयोर बचचकर रअनर, जे शुरू ती उक्कर रअनर, संगे संगे बचआर करनर अबड़न एन्देर नू, अबड़र गे तो इबड़र हुरमिन इबड़न बुझुरआ लगनर तो इबड़र गे सन्नी सन्नी अरा दव दव मेन्ता लग्गा लगी, लेकिन एका भइयोर पुना पुना रअनर अबड़र गे ओत्था लग्गा लगी होता। तो एन्देर नना रई संगे संगे बंचका रअना रई, ताकि निमा गे भी सेब्बा लग्गा हेलरो। तो अन्नेम 35 नंबर एरदत, सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी? तो ईद एवंदा बरन गही मनी? तो ईद मनी B, एंड़ बरन गही मनी। अन्नेम 36 नंबर, कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। तो तोड़ एवंदा बरन गही मनी, ईद भी अकय दौ रई, ईद भी नम्है ने बचते रअनर संगे संगे ईद कई बार रिपीट मंजा केरकी रई। तो इदी गही उतारा मनो कालो C, मूंद। अन्नेम 37 नंबर, गुनखी एवंदा बरन गही मनी तेंगा। ईद भी नम्है रिपीट मंजा केरकी रई, है मला। तो गुनखी एवंदा बरन गही मनी, तो गुनखी नम्है इदी गही उतारा मनो कालो D, Eid नाख बरन गही मनी, यानी चार प्रकार गही मनी, है मला। गुनखी मने एन्दरा मनी, विशेषण। तो नम्है इन्ना इवंदा मेन्ता रहचा, वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके, अरा लाइक ननके चिके और भी संगी बगरिन शेयर ननके चिके। एन बहुत सारा मेन्ता एन नन्तचकन चिका रअदन, है मला। प्रैक्टिस सेट लगा गे निमा गे अकय दौ रई, अरा अकय दौ दौ मेन्ता रई बचुआ आलर गे। तो ठीक अन्ती होरमारिन दौ माखा, वीडियो एरा गे धइन बअदन।